सिद्धि हो। ॐ आहूं वज्रगुरुपै मा स्थिति हो। ॐ आहूं वज्रगुरुपै मा सिद्धि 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 हो। वज्रगुरुपै मा
वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं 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 वज्रगुरुपे मा सिद्धि हो वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं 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 वज्रगुरुपे मा सिद्धि हो वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं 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 वज्रगुरुपे मा सिद्धि हो आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ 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 आहूं
हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि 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 हो वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ आहूं वज्रगुरुपे मा सिद्धि हो ॐ